थर पार्कर जा जेके बि दोस्त आहिनि उहे कमेंट कयो त हिन सिस्टम जी मालूमात तव्हांखे कीअं लॻी। तारीफ़ तुन ख़ुदा जी आहे जंहिं तव्हांजे मथां रहमत जा ककर वसाया आहिनि। बहरहाल तॾहिं बि 25 जून ऐं उनखां अॻु में शुक्र अलहमदुल्ला जेको आहे मूं हिकु वीडियो अपलोड कई हुयूं कुझु वीडियो जंहिंमें मूं चयो त जुलाई जे पहिरीं हफ़्ते में सिस्टम अची सघे थो। बहरहाल ईअं बि चयो त हीउ सिस्टम खां पोइ अहिड़ो ख़ासि सिस्टम ॿियो नज़र न पियो अचे, हिन जे करे ॿिज न पियो खुजो, त उहो बि हिकिड़ी वीडियो में मूं चयो हो। बहरहाल तव्हां वरी बि कमेंट में ॿुधाए छॾियो कंहिं कंहिं ॿिज पोखियो आहे ऐं किथे किथे बरसाति पई आहे ऐं असांजी रिपोर्ट कीअं लॻी। जेके थर पार्कर जा दोस्त आहिनि उहे कमेंट कनि। दोस्तो हिन वीडियो में तव्हांखे ॿुधाईंदसि त जुलाई जे आख़िरी ॾींहंनि में को सिस्टम आहे या न आहे। मतिलबु हिकिड़ो त गुजरात में अची ख़तमु थी वियो जंहिं मां थर पार्कर अछो-थर में कुझु असांखे बरसाति जा इतला मिलिया। बाक़ी सिंध जे इलाइक़े में कुझु मग़रबी सिस्टम मां बरसाति पियो, जीअं ओलह सिंध ऐं उत्तर सिंध कुझु इलाइक़नि में, पर ख़ासि बरसाति न पई। कुझु काफ़ी इलाइक़ा रहिजी विया, सिर्फ़ु बॉर्डर साइड जेके इलाइक़ा हुया सिंध बलोचिस्तान जेको बॉर्डर उते बरसातूं पियूं आहिनि। त इंशाअल्लाह अगरि ॻाल्हि कयूं त हाणे जेको आहे जुलाई जे 3 ऐं 4 हफ़्ते में सिस्टम त ठहनि पिया, मतिलबु त 3 हफ़्ते में बि ठहे पियो बाया बंगाल में, उनखां पोइ 4 हफ़्ते में बि ठहे पियो जेको मतिलबु काफ़ी मॉडल जेके आहिनि गुजरात ताईं शो कनि पिया। बहरहाल तव्हां दुआ करे छॾियो ऐं मुंहिंजी बि दुआ आहे, तव्हां बि दुआ करे छॾियो उहो सिस्टम जेके आहिनि असां ताईं पहुचनि, छो त सिंध में हिन वक़्तु बरसाति जी सख़्तु ज़रूरत आहे। ज़िले खैरपुर में खजनि जो फ़सुलु आहे, उहे दुआ कनि पिया त बरसातूं न वसनि। असां वटि वोण जो फ़सुलु आहे, असां चऊं पिया त रहमत जा वसकारा थियनि जीअं फ़सलनि खे कुझु फ़ाइदो मिले। थर पार्कर कोस्तानी इहे जेके इलाइक़ा आहिनि इहे बरसाति लाइ दुआ घुरे रहिया आहिनि। ॾखण सिंध जा काफ़ी इलाइक़ा सिर्फ़ु ज़िला खैरपुर जो उते खजूं तयारु आहिनि, उहे चवनि पिया त बरसाति न वसे। बहरहाल मुंहिंजी दुआ आहे त उन्हनि जो बि फ़सुलु बची वञे, उते बरसाति न वसे ऐं बाक़ी इलाइक़नि में बरसाति वसे जिते बरसाति जी ज़रूरत आहे। ऐं दुआ कयां पियो काफ़ी इलाइक़नि में थर पार्कर में बरसाति लाइ मतिलबु त निमाज़ पढ़ी पई वञे ऐं उते ख़ासि बरसाति लाइ निमाज़ खां पोइ दुआ बि घुरी पई वञे ऐं शदमाना विरहाया पिया वञनि। त अलाह साईं रहम जूं बरसातूं वसाईंदो, उमेदु आहे छो सिस्टम जेके आहिनि ठहनि पिया। बाक़ी हिकु हफ़्ते ताईं को अहिड़ो ख़ासि सिस्टम सिंध में नज़र न पियो अचे। ईंदड़ जेको हिकु हफ़्तो आहे इन में सिंध में को बि अहिड़ो ख़ासि सिस्टम बरसाति जो नज़र न पियो अचे। 14 जुलाई ताईं 14-15 जुलाई ताईं ॾखण ऐं विचोड़ी सिंध में कुझु इलाइक़नि में नॉर्मल, कुझु इलाइक़नि में नॉर्मल खां वधीक ॾखण जूं हवाऊं जेके आहिनि हली सघनि थियूं, जंहिंजी स्पीड अगरि ॻाल्हि कयूं वधि खां वधि 3 किलोमीटर फ़ी कलाक जी रफ़्तार सां हूंदियूं त ऐं घटि में घटि अगरि ॻाल्हि कयूं त कुझु इलाइक़नि में 15 खां 20 किलोमीटर जी रफ़्तार खां हूंदियूं। उत्तर सिंध जे कुझु इलाइक़नि में हवा नज़र अचे पई ऐं काफ़ी इलाइक़नि में हवाऊं हलंदियूं त उते स्पीड कुझु घटि हूंदी। त हीअ जेके ॾखण जूं हवाऊं आहिनि 14-15 जुलाई ते हलंदियूं ऐं उनखां पोइ वरी जेको आहे गर्मी में इज़ाफ़ो थींदो ऐं थी सघे त असांखे वरी 15 जुलाई खां पोइ ख़ुशख़बरी मतिलबु त ॾिसण लाइ मिले। त इनशाअल्लाह असां तव्हांखे रोज़ु इन पेज ते मालूमात ॾींदासीं। हिकु हफ़्ते ताईं को अहिड़ो ख़ासि बरसाती सिस्टम नज़र न पियो अचे गुजरात ऐं सिंध में ऐं राजस्थान में, पर राजस्थान जे ओतिरनि इलाइक़नि में कुझु चांस थी सघनि था, बाक़ी कहिड़ो ख़ासि सिस्टम न आहे। त मौसम आहिनि में का बि तब्दीली ठही त इनशाअल्लाह उनजी मालूमात तव्हांखे इन पेज ते ॾींदासीं। बाक़ी अगरि ॻाल्हि कयूं त ईंदड़ ॾींहंनि ताईं ओलह सिंध ऐं कुझु पंजाब में जेको सिस्टम आहे उन मां उत्तर सिंध जे कुझु इलाइक़नि में ककर दाख़िल थी सघनि था ऐं उत्तर बलोचिस्तान जे कुझु इलाइक़नि में, बलोचिस्तान में कहिड़ो ख़ासि मग़रबी सिस्टम नज़र न पियो अचे। उनजी मालूमात तव्हांखे इनशाअल्लाह इन पेज ते ॾींदासीं। जेके बलोचिस्तान ऐं सिंध जा दोस्त आहिनि असांजे इन पेज खे फॉलो कयो, महिरबानी कुर।